ॐ गङ्गणपतये नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ नमस्कार महावराहो गोविन्दस् सुषेणः कनकाङ्गली गुह्योगभीरोगहनो गभीरोगहनो क्रगदाधरः महावराहो गोविन्दस् सुर्षेणः कनकाङ्गली गुह्योगभीरोगहनो गुप्तश्चक्रगदाधरः महावराहो गोविन्दस् सुर्षेणः कनकाङ्गली गुह्योगभीरोगह नो गुप्तश्चक्रगदाधरः महावराहो गोविन्दस् सुर्षेणः कनकाङ्गली गुह ह्यो गभीरोगह गुप्तश्चक्रगदाधरः महावराहो गोविन्दस् सुर्षेणः कनकाङ्गली गुह्योगभीरोगह नो गुप्तश्चक्रगदाधरः ಹೀಗೆ ನಾಲ್ಕಾರು ತೊದಲು ಮಾತುಗಳನ್ನು ಆಡಿದ್ದೇನೆ ಇದರಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ತಪ್ಪುಗಳು ಇದ್ದರೆ ಆ ತಪ್ಪುಗಳನ್ನು ಬಿಟ್ಟು ಒಳ್ಳೆಯದು ಅಂತ ಏನಾದರೂ ಇದ್ದರೆ ಆ ಒಳ್ಳೆಯದನ್ನು ಮಾತ್ರ ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಈ ನುಡಿಗಳನ್ನೆಲ್ಲ ಆಡಿಸಿದ ಭಗವಂತನಿಗೇ ಸರ್ವವೋ ಸಮರ್ಪಿತ ಸರ್ವಂ ಶ್ರೀಕೃಷ್ಣಾರ್ಪಣ ಮಸ್ತು